ज्वजलपा, जि लसता जोशी। नेवाः युट्युब च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिगु पाखें यक्व यक्व मतिना। खास थौं चाहिँ थन छगू खँयागु जानकारी नं जिं बीत स्वयागु खः। मेला यक्व हे हाला, मचांनिसें तःधिकः जुत्तले मखुला, मचा म्ये, तःधिकः म्ये यक्व हाला। तर आः जुन जिं छपु म्ये हालागु दु, व म्येयागुपट्टि चाहिँ भतिचा जितः छिकपिनि न्ह्यःने छु धाये मास्ति वल धया धाःसा, थ्व म्ये जिगु लागि, जिगु जीवनया लागि एकदमै स्पेशल म्येया कथं वइ थें जिं ताय्काच्वना। छाय्धाःसा थ्व म्ये जिमि अबु द्वारिकालाल जोशी, मदुम्ह द्वारिकालाल जोशी, वय्कलं चाहिँ लय् चिनादीगु म्ये खः। मचाबलय्निसें थ्व म्ये तसकं यःगुपट्टि म्ये खः। थौं सुथय् न्ह्यलं दना धाःगु म्ये। आः थ्व हे म्येयात चाहिँ जिं हाकनं छकः रिप्राइज याना, छगू कभर भर्जनया रूपय् आकाश ख्वःगु जिं खना धकाः चाहिँ जिं थ्व म्ये रेकर्ड यानागु दु, नापं थुकियापट्टि भिजुअल नं यानागु दु। अले युट्युब च्यानलपाखें थ्व म्येयात चाहिँ झीसं सार्वजनिक यायेत्यनागु दु। थ्व खँया जानकारी नं छिकपिन्त जितः बी मास्ति वयाच्वंगु दु। अले थ्व म्ये जिं छाय् यानागु धायेबलय् अबु द्वारिकालाल जोशी ज्यू, वय्कलं चाहिँ क्यनादीगु लँपुलय् जि थौं तक नं जुयाच्वनागु दु। अले वय्कःयात छगू श्रद्धाञ्जलिया रूपं चाहिँ जिं थ्व म्ये देछायेत्यनागु खः। थ्व म्येयात चाहिँ जिं श्रद्धाञ्जलिया रूपं जिं थुकथं चाहिँ श्रद्धाञ्जलि बी फइ थें जिं मताय्का। मेगु लँपु मरु जिके। छम्ह म्ये हालामि हे जूगु कारणं यानाः चाहिँ जिं थ्व म्येयात चाहिँ अबुयागु पुण्यतिथिस वय्कःयात लुमंकुसें थ्व म्ये जिं रिलिज यायेत्यनागु खः। याकनं हे आः वइगु थ्व बिहिबार 23 गते क्षेत्रपाटी पार्टी प्यालेसस जिमिसं चाहिँ छगू चिचाधंगु बाःयात लुमंकाः वय्कःयागु पुण्यतिथि चाहिँ झीसं छगू चिचाधंगु श्रद्धाञ्जलि कार्यक्रम यायेत्यनागु दु। गु कार्यक्रमय् मू पाहां कथं झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठज्यू, वय्कः छाय् नं मू पाहां कथं झीत स्पेशल धकाः धाःसा वय्कलं च्वयादीगु म्ये खः थ्व, थौं सुथय् न्ह्यलं दना। गुगु म्ये पहिला नं यक्व हे पपुलर जुइधुंकूगु म्ये खः। सपना श्रीजीं नं हालादीगु, अले वय्कलं च्वयादीगु व जिमि अबु द्वारिकालाल जोशीज्यूं लय् चिनादीगु म्ये। अले थ्व म्येयात, थ्व म्येयागु बारे छगू जुन डिस्क्रिप्सन दइ, या द्वारिकालाल जोशी छम्ह गयाम्ह आर्टिस्ट खः, गयाम्ह व्यक्तित्व खः, वय्कःया बारे खँल्हाबल्हा वय्कःपिन्सं थें जिमिसं तक नं मस्यू जुइ सायद, वय्कःपिन्सं जुन संगत यानादिल द्वारिकालाल जोशीज्यू नाप। अय्जुयाः थ्व छगू झीसं छम्ह स्रष्टायात लुमंकीगु हिसाबं थ्व कार्यक्रम यायेत्यनागु खः। थुके चाहिँ झी हनेबहःपिं मल्ल के सुन्दरज्यू, पवित्र बज्राचार्यज्यू, जुजुकाजी रञ्जितज्यू, भृगुराम श्रेष्ठज्यू लगायत यक्व हे मदन कृष्ण श्रेष्ठज्यू, यक्व हे चाहिँ झी कलाकारत झायादीत्यंगु दु। बाःयागु थ्व पुण्यतिथिस वय्कःयात श्रद्धाञ्जलि स्वरूप वय्कःया बारे नं छुं, वय्कःयापट्टि योगदानया बारे छुं खँ ल्हायेत। अले थ्व हे इलय् चाहिँ जिं हालागु थ्व म्ये आकाश ख्वःगु जिं खना, थ्व नं झीसं प्रिमियर यायेत्यनागु दु। अले थ्व जिगु लागि एकदमै लय्ताःगु खँ खः कि नेवाः युट्युब च्यानलपाखें छम्ह स्रष्टायात लुमंकीगु लागि थुकिसिमं कार्यक्रम छगू आयोजना यानाबियादिल। नेवाः युट्युब च्यानलया सम्पूर्ण जःपिन्त, दुजःपिन्त जिं दुनुगलंनिसें यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। आशा कयाच्वना छिकपिन्त थ्व म्ये अवश्य यइ जुइ। जिमिसं भतिचा पृथक तरिकां थ्व म्ये यायेत स्वयागु दु। भतिचा थौंकन्हय्‌पट्टि समय सापेक्ष अनुसार छगू कभर सङयापट्टि चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व म्येयात भिजुअलय् उत्रे यायेपट्टि कोसिस जिमिसं यानागु दु। बाकी स्वयाः छिकपिन्सं जितः गथे खः, छु खः, फिडब्याक बियादीत जिं इनाप यानाच्वना। थुलि धासें सुभाय्।